बाकी में के हीरो हीरोइन मन ला बेस्ट जोड़ी मान लेथन या बेस्ट कपल मान लेथन, लेकिन हमर जीवन मा अगर हमन देखें छना में पानी रे आए, पवन छना में। बिजली चमके से, बादर गरजे से। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे शनिवार, तो आज ना छुट्टी हवय, त मैं हवंव घर में, मतलब घर में तो नहीं हंव, खेत जाहूं। अउ अभी ना आय रहिसे चप्पल वाला, त अभी मैं ह ले हवंव मोर बबा बर चप्पल। चप्पल नहीं संगवारी हो, जूता। ये देखो, आप मैं दिखात हंव बबा के जूता। बबा, तोर जूता ल दिखा, तोर जूता ल दिखा, कैसे हे, बने हे तो नहीं हे तोर जूता हा? बने हे गा? हाँ, चलते हैं। अच्छा हे? हैं? अच्छा हे? कतका हे? 500। हाँ। ले बने। 100 रुपया करे संगवारी हो, 150 रुपया के। अभी चप्पल वाला आय रहिस ना, त ले हवंव। ए देखो, मैं दिखात हंव। ए बबा, ए दे हरे तोर चप्पल, ए दे। ए देखो संगवारी हो, बबा के जूता, काबर कि ना बबा के जूता ह ना फट गे रहिस संगवारी हो, त मैं ह ले हवंव बबा बर जूता। बहुत अच्छा लगथे जब लेबे अइसने त। हो गे? हाँ। हैं? हाँ। बने? हाँ, तोला बता कैसे लगत, रेंग के बता, ओती रेंग के बता। तो रेंग के दिखा। ओती रेंग के देख ना। रेंग के देख, रेंग के, ए दे, ऐसे। हाँ, दिखा, ए दे, संगवारी हो, हमर बबा के जूता मस्त। गुड, गुड। अब पहिन के रेंगही संगवारी हो। अउ ना, बड़ा कन यहाँ दे, मोर बर संगवारी हो, मोर गोड़ इतना चौड़ा हे कि मोर बर सैंडल नहीं मिले, मैं तो सैंडल खोजत रहे हों। संगवारी हो, हमर बबा जूता रे, अब जाही नहीं त रेंगत हे। कोन दिस एला? कोन दिस हे? ये ले। कोन दिस हे? के पैसा के? मालती है। के पैसा के? ये 5 एक करके है। हाँ, हाँ। 100 के का या 500 का? हाँ? कतका के दे? 100 रुपया के। हाँ? 100 के। हाँ, 100 रुपया के। हाँ, हाँ, तो चल, रोपा लगा। चल, टाटा कर दे। महू आथे यार, रोपा लगाए ला। काकर में जात? अच्छा, हमन में। चल, नहीं, अब मजा ही आ, मैं रोपा लगाए जात हूँ आज। ये देखो, रेंग के देख डरिस संगवारी हो हमर बबा हा। अउ ना देखो, मैं आज के ठन चप्पल ले हों, तीन ठन। ए हा माँ के, काबर माँ हा ना, ए वाला ला ले रहिसे माँ बर। देखा संगवारी हो, देखो, ए वाला ला ले रहिसे माँ बर। पापा हा ना पहली बार कोई चप्पल ले रहिसे, लेकिन माँ हा ना गरु हे कि नहीं पहिने एला, त मोर काम आ जाथे, हैं। मतलब जब भी खेत खार जाथों, तब मैं एला पहिनथों। अउ ना अभी माँ बर मैं हा एला ले हों, काबर कि वो हल्का ल पसंद करथे ना, त एला ले हवंव। खेत खार में अच्छा चलथे संगवारी हो, ए वाला जो चप्पल हे, ओला एला ले हों। अउ एला ना भुनू हा लिस हवे, भुनू के हरे ए हा, देख सकत हो दाना वाले। अउ ना ए दे, मैं मजबूरी म आके फिर घर पहिने वाला ले हों संगवारी हो। मैं सोचत रहे हों कि सैंडल ले हों, क्योंकि मोर बर सैंडल मिलबे नहीं करे, तो ओकर कारण मोला मजबूरी वश एला ले ला लागिस हवे। तो का करंव संगवारी हो, एकदम भगवान हा ना मोर गोड़ ला इतना बड़े बना दे हे कि कहीं भी जावंव लगथे, भगवाने अच्छा बना के दिही चप्पल तभे होही, तैसे लागथे मोर में। मजबूरी वश लेथंव मैं, जब भी चप्पल लेथंव ना तो मजबूरी वश ही लेथंव। लेबो बेटी, मोर गुड़िया रानी बर का लेबो रे? ए दे संगवारी हो, गुनगुन नोनी हा अभी ना खेले के बेरा हे एकर, तान थोड़ा देर होही तान रोबे ना नोनी तेहा। ए देखो, जय हो दाई, जय हो। चटई में इसने घोंडा दे रथन संगवारी हो, मड़ियाए बर सीखही कहिके, है ना? ये पवन पुत्र उड़ने के लिए तैयार, ये, ये उड़ने के लिए तैयार। संगवारी हो, अभी मैं ह खेत जात हों ना, तो पानी चालू होगे, देख सकत हो ए दे। तो बहुत ज्यादा पानी चालू होगे, बनेच चालू होगे संगवारी हो, लगथे मैं भीज जहूँ। संगवारी हो, पानी बहुत चालू होगे, देख सकत हो। त मैं ह रुके हवंव ये पेड़ के छइहां म, पेड़ के छइहां म तो नहीं रुकना चाहिए कथे, लेकिन का करंव, अभी एकदम बनेच गिरे के चालू होगे ना, तब पूरा भींग जही, भात वात भी धरे हों, पूरा सत्यानाश हो जही, त मैं रुक गे हवंव। संगवारी हो, कैसनो करके ले दे के आ हन ना, हे का कथे हो, खेत आ हवन, अब्बड़ पानी गिरत हवय, पूरा भींग गेन संगवारी हो ए दे। अउ ना एती देखो, पापा ह भात वात खाए के बेरा होगे, अउ ना जतना दिखत ना खेत, ओमन में पूरा रोपा लगाना हे। इसने पानी गिरही तभो लगाबो ना माँ। माँ के दतवन घसे के बेर होगे, महूँ दतवन घसूँ, काबर कि मैं खेत आथंव त मैं ब्रश नी लांव, मोला दतवन अच्छा लगथे। देखो, पानी परत हो। ये दे पूरा इतनी बस में लगे हे। एला कोन लगा हे माँ? तो संगवारी हो, मैं हा एकदम तैयार हो चुके हवं। अब जाने वाला हूँ रण युद्ध में, यानी रोपा लगाए बर। खा पी के एकदम तंदुरुस्त हो चुके हवं मैं हा, एकदम शक्ति पावरफुल हो गए हूँ, काबर कि मुठिया खाए हवं। त अब मैं हा रोपा लगाने वाला हूँ। एती पापा ह ना पार्टी मारत हवे, फिर ओकर बाद लगाबो। त ती हमर तीर में ना इतना झन लगइया हे, इतना झन लगइया हे, पूरा सब एती खार में बगरे हे संगवारी हो लगइया मन ह। त एकदम मजा आने वाला हे। ये देखो पापा बिहना का हे नगा, ना गो, थरहा खन के रखेस ना मोर बर। हाँ, पापा मन ना मुक्का उपास हेबे, तनी गोठिया संगवारी हो। चलो। अरे हो, देखो, मोंटी के चालू हो गए, एकदम मस्त लगावत हे। अउ मैं यहाँ पिछवा जहूँ संगवारी हो, तो चलो, मैं भी रोपा लगा लेता हूँ। एला काबर छोड़ेस गा? आई? अच्छा, पापा एती पार्टी मारत हे। अउ ओती ना बैगिन दाई मन हे, तो मैं बैगिन दाई से भी मिलाहूँ आप मन ला। हाँ, ये दे देखो, लगाना हे ना एला? संगवारी हो, कोन कोन हर रोपा लगावत हो, तेमन कमेंट करके बताहू। आज हमर घर ना बहुत दिन के चालू हो गए, लेकिन ना संगवारी हो, इतना ज्यादा रोपा लगई चलत हमर गांव में कि बनिहार मिलना मुश्किल हो गए हवय, रोपा लगइया मिलना मुश्किल हो गए हवय। तो आज हे हमर मन के छुट्टी, तो सौभाग्य से मैं हा रोपा लगाए बर, मैं बहुत ज्यादा मिस करत रहे हूँ रोपा लगाई ला। तो आज मैं लगा रोपा। वैसे मैं हा मोर पिछला वीडियो में अउ बता रहे हूँ कि रोपा कैसे लगाए जाथे तेला, तो फिर भी से अगर जेमन नहीं जानत होहू, तेमन ला बताना चाहत हूँ। ये देखो, थरहा ला ऐसे धरना है, कम से कम यहाँ तीन चार काड़ी, पांच काड़ी भी हरे, काबर पतला है ना, त अउ ऐसे धरना है, अउ ये दे एकर भार ऐसे खोंचना है संगवारी हो, ये दे लगाना है। संगवारी हो, एक ठन शायरी कहत हवं, अर्ज किया है, अर्ज करत हूँ, अर्ज किया है। पानी गिरत रुमझुम रुमझुम, पानी गिरत में बड़ सुहाथे चीला। रुमझुम रुमझुम पानी गिरत में बड़ सुहाथे चीला। तहु मन आ जाहू संगवारी हो हमर खेत में रोपा लगाए बर, जम्मो माई पीला, जम्मो माई पीला। ए देखो, सब रोपा लगावत हन अभी। ओती ना संगवारी हो, बड़ झन हेबे, बैगिन दाई मन हे, तो बैगिन दाई मन से आप मन ला मिलाहूँ। तो अभी फिलहाल मैं ह रोपा लगावत हूँ संगवारी हो, ओकर बाद मिलथन आप मन से। हाँ, लगावत हूँ ना रोपा, तेकर तीर में हावय बैगिन दाई मन अब्बड़ झन आए हे संगवारी हो लगाए बर। तो चलो मैं हा फिलहाल अभी मोर बात ला छोड़ के बैगिन दाई से मिलवाए बर जात हूँ संगवारी हो। आप मन बहुत झन मन कहिथो ना कि बैगिन दाई से मिलवा के गे, अउ ना संगवारी हो, ओती ले इतना अंधियारा आथे कि पानी कभी भी गिर सकत हेबे। तो चलो मैं हा मिलवात हूँ बैगिन दाई से, है ना। अउ रिस्क हे संगवारी हो, मैं हा ना रिस्क पाल के वीडियो बनावत हूँ। एकदम ज्यादा ही बिच्छल बिच्छल हावे, कभी भी हमन गिर सकत हन अउ कभी भी हमर मोबाइल ह खेत में गिर सकत हे, लेकिन नहीं गिरे संगवारी हो, अतना तो विश्वास मोला, है ना। देखो करिया बादर हा घुमड़ घुमड़ के आवत हे। ए संगवारी हो, देखो एमन पार्टी मारत हे। भौजी जय जोहार हो। जय जोहार। का साग खा हस? तोरई आलू। तोरई आलू, देखो। अरे, कैसन पानी भर दे होता वो? का करबे, पानी तो उसने गिरा। ये देखो, इतना हवा करत संगवारी हो, यहाँ दे कहाँ वो? बैगिन दाई कती हे? यहाँ बैगिन दाई पिछुआ गए बाबा। ये देखो, पूरा लगात संगवारी हो मन में। दया, तोरे कर आत हो ना वो। मैं देखात हूँ संगवारी हो, बैगिन दाई कतना पानी की पूछथो ना। ये देखो, अभी यंग हे, जवान हे, हिट हे, फिट हे। ये देखो, जय जोहार वो। जय जोहार, देखो। जय जोहार संगवारी हो, सब मया दया धरे रहू, रोपा पानी चरस लगाई भाई, ये लगात हन। हाँ। वह डार कैसे कैसे हम सनेहे है, पानी कानी है, लगई ढंग सगई है। लगई सगई, हाँ। लगई सगई। तेला बताहू। बताहू, तब हमन जाबो, नी लगे होही त रोपा लगाए। त का साग खाहस तेला बता दे। हमर घर मारी भाजी ताय। देखो त आप मन किथो ना बैगिन दाई कैसे कि एकदम हिट हे, फिट हे, हिट हे संगवारी हो, सब बने बने हे। तभे एकदम रोपा लगाए बर आए हवे, अउ ये दे पिछवा गे हे बिचारी ह। सियान मनखे संगवारी हो, मोर बापे मन करथे, काम नहीं करे। देखो बैगिन दाई, देखो संगवारी हो, मस्त लगा। हाँ, मैं हाँ, इसमें लगाहूँ, पूरा, पूरा, लगाहूँ मैं हाँ। ले, ले, काटन ददरिया सुना दे, वो मजा आ जी सही, एकदम मजा आ जी वो। एक आध ठन ददरिया सुना दे संगवारी मन ला। चल। आए पवन छना में, पानी रे आए पवन छना में, लाली लुगरा मंगाए गवन छना में, बंगर, कैसे हो गए? कैसे हो गे संगवारी? ए, कैसे, कैसे हो गे? कैसे हो गे? हमर बैगिन दाई फिर हर भुला गे संगवारी हो, याद करत अभी लगावत लगावत मैं अगर हा गारी खाहूँ अभी। ले तो, ले तो, अउ का ठन? मारे ला मछरी, धरे ला टेंगना। ले तो, कहीं कुछ का, का, का? ए, बैगिन दाई फिर हाल अभी का खा, का हे इतनी जाना संगवारी हो, भुला गे, का सब खा, खा, खा? मछली हे का या मारी भाजी? मछली का? अरे, अमारी भाजी में का रहिस ते कोन जनिक संगवारी हो, बैगिन दाई के दिमाग ला भुलवार दे हेबे। एती देखो पूरा लगावत हे दे, हदे पूरा, वह दे वाला खेत में पूरा लइका च लइका लगावत हे। अरे बाप रे। संगवारी हो, देखो थरहा बहुत बड़े बड़े हे। आज के बनिहार मन ला दिखात हो ना, आज ना छुट्टी हे त पूरा यहाँ देखो माई पिला। यहाँ मोर ले अगवा गे दादा मोंटी ह, अब मैं अगवाए लागही मोला। मोर पिताजी लगा देख सकत हो, मोर father, God of father, God. अतई अपन अच्छा सुक्खा सुक्खा ल धरे हे, मोला डबरा ल धरा दे हे संगवारी हो एदे। अरे, मोर कपड़ा चिखला हो। सावन, सावन आगे भादो रे, रुख राई ना अब जाए। सावन, सावन आगे भादो रे, रुख राई ना अब जाए। बूंदे बूंदे गिरे पानी, बूंदे बूंदे गिरे पानी, मोला तोरे सुरता आए रे, मोला तोरे सुरता आए। ये देखो, पापा लगाथे रोपा, मोंटी लगाथे रोपा, महू लगाहूँ रोपा। तब बाद में मिलथन संगवारी हो। चलो। संगवारी हो, देखो कतका गड़त तेला पूरा माड़ी हर हे। हमन ह पूरा बोजा गे हवन, मोंटी पूरा माड़ी के ऊपर हो गे। हाथ संगवारी हो, अउ बिजली भी बहुत कड़कत हे, बादर भी बहुत गरजत हे। हो, अभी हो गे पानी चालू एकदम न रे, हमन ना ले दे कभी डेढ़ डेढ़ डंग नी लगा हवन ना नोनी। अउ ना पानी चालू हो गे त हमन छत्ता ओढ़े हन, माँ भी आवत हो दे, माँ ह थरहा खनत रहिस हावे, अउ बनेच पान चालू हो गे। त एला देख के मोला एक ठन गाना याद आत संगवारी हो, जेला मैं आप सबके बीच रखे बर जात हूँ, जेन ह आरू साहू के हरे, ओ नया नया अभी गाए हवे। अब बिजली भी चमकत हे, पानी भी गिरत हे, अब, त याद आवत ना। चलो बैठो गुंजन मोंटी। ऐसे। बिजली चमके से बादर गरजे से, बिजली चमके से बादर गरजे से, हुकम दिल नोनी इंदर राजा, पानी बरसे से, हुकम दिल नोनी इंदर राजा, पानी बरसे से, हुकम दिल नोनी इंदर राजा, पानी बरसे से। भीजत हस मोंटी, मोंटी भीजत हे। एक ठन छाता बस लाए हवन, अउ मोरा नइ लाए हन संगवारी हो, एक ठन बस लाए हन मोरा। त माँ ह ना मोरा लोढ़ी, त पापा ह ना मोरा लेबर गे हवे। त तुरंत मोरा लाही, मोरा ओढ़ के लगाना हे तहन संगवारी। संगवारी हो, देखो पापा ह ना थरहा डोहारत हवय, ये दे खतरा गड़ा संगवारी हो हमर खेत ह, काबर कि एमे ना ओ साल ढेस बोए रहेन त वो पूरा थरहा डोहार डोहार के थर्रा गे संगवारी हो। आज पानी भी गिरतेच हे। संगवारी हो, जब भी हमन ह पिक्चर विक्चर देखथन, नाटक या फिर कोई भी सीरियल देखथन ना, त हमन ह उही में के हीरो हीरोइन मन ला बेस्ट जोड़ी मान लेथन या बेस्ट कपल मान लेथन। लेकिन हमर जीवन म अगर हमन देखे जाए तो माँ पापा ही हमर मन बर सबसे बेस्ट जोड़ी है संगवारी हो, काबर कि ओमन दुख होय चाहे सुख होय, हमेशा हंस के साथ रहिथे। देखो अभी कतना संघर्ष करत हे ताकि अपन लइका मन ला पाल पोस सकन कि एकदम देखो कतना चिखला म आहे संगवारी हो। तो हमर जीवन के अगर देखे जाए तो बेस्ट जोड़ी हमर माँ पापा हरे। त कोन कोन ला इसने लगथे ते मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ माँ संगवारी हो, मैं पूरा अघवा गे हों, देख सकत हो, I am a winner। एक कन बाचे हे, आधा डंगनी असन बस बाचे, तन पूरा पटरी चघ जी। अउ एमन पूरा पिछवाए हवे, यहाँ माँ पापा मन दू झन लगात, ते मन पिछवाए संगवारी हो। मैं अकरहा अघवा गे हवं, वो भी वीडियो बना बना के। अउ वीडियो नहीं बनाते हों ना, त अतना देर ले पूरा पार चघ जतिस मोर। तो बहुत ज्यादा गड़त हवय। अउ चलो संगवारी हो, फिर लगात हों, आधा डंगनी बस बचे, तहन मैं पूरा चार डंगनी लगा डरहूँ संगवारी हो। अभी 1 बजे। अउ हाँ, आप मन पूछू एक डंगनी कतना होथे कि, त हमर डहर ना 6 हाथ वाला जो डंगनी रथे ना, ओमे चार बांस पटकथे, त एक डंगनी माने जाथे। अउ एक डंगनी के अगर पैसा कहूँ त 32-30 ऐसे चलत हमर गाँव में। अउ आसपास के गाँव मन में ना 40-40 चलत, लेकिन हमर गाँव में 30 या 32 चलत हे। संगवारी हो, अभी बज गे हे 1:30 अउ हो गे हे भात खाए के बेरा। ये देख सकत हो का का साग हे, मोंटी घर के हे भिंडी अउ हमर घर के हे इड़हर साग। इड़हर साग नहीं, इड़हर नो रे, का रे माँ, सलगा बरा। सलगा बरा के मजा हे संगवारी हो। तो अभी हमन सलगा बरा खावत हन, आमा के चटनी। खेत में खाए के तो आनंद ही अच्छा हे। हर वीडियो में बोलथंव मैं, जब भी मैं खेत आथंव, भात खाथंव, तो हर वीडियो में बोलथंव कि खेत में भात खाए के आनंद ही अलग हे, एक कौरा उपराहा ही खवा जथे संगवारी हो। त ये दे, हमन अभी भात खाथन, अउ ना मौसम सफियाइस हे, एकदम पानी गिरत रहिस हे ते हा। त अभी फिलहाल चलो आप मन ला खाना खा के मिलथन संगवारी हो। संगवारी हो, हमर पापा ह ना खेत में देखो ठठरंगा चना ला हे, दांत के एक्सरसाइज करे बर देख गो। ईद चना म का रखे गा, ईद चना लेथस। ये देखो ठठरंगा चना कोन कोन खा हो ते मन कमेंट करके बताहू। पापा इहीच ला लेथे संगवारी हो, जब भी लेना रहिथे त। संगवारी हो, वो तो गनीमत होगे कि मोर दांत ह माड़ गे, दांत नी माड़तिस त चना भी नसीब नी होतिस। मोर दांत इतना पिरात रहिस, इतना पिरात रहिस संगवारी हो। सुबह कन ट्रीटमेंट करा हव, शाम तक ठीक होगे। मतलब एकदम अच्छा डॉक्टर हे। पाटन के आसपास अगर कोनो भी रहत हो तो देवांगन दांत का दवाखाना, ओमे जाहू, माड़ जथे संगवारी हो दांत ह। मोर दांत ह ना ज्यादा बड़े, पता नहीं, हाँ, नया निकलत रहिस ना, त ओह ना ऊपर में टकरावत रहिस हे, त ओला घसीस हवे। त ये दे, पापा ये चना लाए हवे संगवारी, तो हमन ह चना के आनंद लेवत हन। भाग देखो, ये दे मोंटी पूरा दिन भर काम करिस, के बज गे? 6 बज गे मोंटी पूरा। अच्छा, अतना कन लग गे संगवारी हो, मोंटी ह कहच कन लगइस, दू पार्टी लगइस हवे, अतना बड़ बड़ ला देख सकत हो। अउ एती ये अतना कन लगे हे, तय मोंटी आना रे। संगवारी हो, अभी बज गे सांझ के 6, अउ अब हमन ह घर जाए के तैयारी करबो संगवारी हो। देखो, अतना कन लग गे, अउ एती अतना कन लग गे। अउ हाँ संगवारी हो, मोबाइल में ना छट्टा छट्टा दिखथे, त छट्टा लगा के मत कहू, एकदम पास पास में लगे हवय, छट्टा छट्टा दिखथे मोबाइल में ना, ठीक। हाँ, अउ डेरी हाथ में लगा के मत कहू, काबर कि ना सामने कैमरा से बनाबे ना हे त सीधा हाथ हा उल्टा दिखथे। हाय, अरे उही डहार ले निकले रहते रे, कहाँ कहाँ आगे नोनी। हाय, इतना लरघासी लग गे संगवारी हो, बहुत दिन बाद खेत आए हवन, वो भी दिन भर रोपा, त आज ना गोड़ हाथ टूटे असन लागही। देखो ये दे, इधर चला मैं, उधर चला, जाने कहाँ मैं किधर चला। पूरा ना एकदम गड़त हावे गोड़ ह, काबर एमा ढेंस बुआरिस त, अउ मुड़ी भी खजवाल धरलिस संगवारी हो। त चलो रखथन आज के वीडियो ल इही करा। इतना थकासी लाग जाथे संगवारी हो, पूछ मत दाद रे। मैं तो, हाँ, देखो मोंटी वहाँ चल दिस। अब मोला उतना दूरिहा जाए लगही, जांगर चलाए लगही संगवारी हो, तो जांगर चलाए ला लगही। तो हाँ। संगवारी हो, देखो ये हरे, का हरे, भुड़ू फुटू ना? फुटू, हाँ। भुड़ू फुटू हरे संगवारी हो, ये भी। भाई, त ओत कनकी जैसे रथे वो। जौन फुटू, जौन। आई, एकदम मस्त हे, अउ बने देख घलो डरे दद्दा। ये देखी दादा, मैं तो ओती रहा। रे, वाह। एकदम अच्छा हे संगवारी हो, ए दे। त ए त अंदर तक लंबा लंबा रहिथे ना। बात ये टूटा था। एकर सेती जड़ के सेती धरा हे हो गई। मस्त हे। ये पलात में नहीं। पूरा पूरा ये देता है, नहीं। हाँ। ये हो जाना, पट पट टूट जा। अंदर अब्बड़ लंबा लंबा रहिथे। अरे, किथे किथे बेटी, फिर हमन देखे नहीं हो।